नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्डमार पुचलं न्हूगु सरकारय् सहकार्य यायेत जनता समाजवादी पार्टी जसपा लिसें सत्ता समीकरण बारे वार्ता याःगु दु। जसपां राजनीतिक परिस्थिति हिले खतं सरकारय् वने फुगु संकेत क्यंगु लिसें नेकपा व जसपा सत्ता समीकरण बारे खँ न्ह्यःने वंगु खः। सर्वोच्च अदालतया फैसलायात जसपाया नेतापिन्सं लसकुस याःगु दु। फैसला लिसें जसपाया शीर्ष नेतापिन्सं अनौपचारिक सहलह तकं ब्याकूगु दु। जसपाया नेता महन्त ठाकुर व राजेन्द्र महतो व नेकपा नायः प्रचण्ड व माधवं न्हूगु सरकार दय्केगु बारे समीकरणय् बः ब्यूगु दु। न्हूगु परिस्थितिपाखें जसपाया नेता उत्साहित जूगु खनेदुगु दु। प्रतिनिधि सभाय् जसपाया 34म्ह सांसद दु। उपिं मध्ये हरिनारायण रौनियार व रेशम चौधरी निलम्बनय् दु। ल्यं दुपिं 32म्ह सांसद व नेकपा प्रचण्ड माधव पुचः छप्पँ जूसा न्हूगु सरकार दय्केत बहुमत खाइगु जसपाया नेतापिनिगु विश्लेषण दु। स्रोतया कथं सरकारय् वने मज्यू धइगु लाइनय् पार्टीया नेतापिं आः तक खने मदुनि। नेकपा ओली पुचःया स्थायी कमिटी बैठक मेगु सुचं मवतलेया निंतिं धासें अनिश्चितकालीनया निंतिं स्थगित जूगु दु। म्हिगः बिहिबाः सःतूगु बैठक मेगु सुचं मवतलेया निंतिं स्थगित जूगु प्रवक्ता प्रदीप ज्ञवालीं जानकारी बियादीगु दु। प्रतिनिधि सभा पुनर्स्थापनाया पक्षय् सर्वोच्च अदालतं फैसला याये धुंकाः नेपाःया राजनीतिइ हाकनं न्हूगु लँपुइ न्ह्यज्याःगु दु। संसद पुनर्स्थापनाया पक्षय् व विपक्षय् ध्रुवीकरण जूगु राजनीतिक दल व दलया नेतापिनिगु ध्यान आः सरकार सुनां दय्केगु धइगु विषयसं केन्द्रित जुयाच्वंगु दु। सत्ता समीकरणया अभ्यास सुरु जुइ धुंकूगु दु। व हे घटनाक्रम दथुइ नेपाःया राजनीतिक अतिकं च्यूताः तइगु जःलाखःला देय् चीन व भारतया राजदूतपिनिगु सक्रिय अप्वःगु दु। भारतीय राजदूत क्वात्रां बुधबार राजनीतिक दलया प्रभावशाली नेतापिं लिसें नापलायेगु ज्या याःगु दु। क्वात्रां कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा व उपसभापति विमलेन्द्र निधियात नापलाःगु दु। निम्ह नेता लिसें राजदूत क्वात्रां बत्तीसपुतली च्वंगु छगू फुड ल्यान्डय् नापलाःगु सीदुगु दु। देउवायात नापलाये न्ह्यः क्वात्रां जनता समाजवादी पार्टीया नायः महन्त ठाकुर लिसें नापलाःगु खः। अथे हे चिनियाँ राजदूत होउ यान्छिं सक्रियता अप्वय्कूगु दु। वं नेपाःया नेतापिन्त धमाधम नापलायेगु याना हःगु दु। राजदूत यान्छिं सत्तापक्षय् नेकपाया महासचिव विष्णु पौडेल लिसें नापलाःगु दु। राजदूत यान्छिं नेपाःया एकीकरणया निंतिं सक्रिय जुया वयाच्वंम्ह खः। गैंडा स्यानाः खाग तस्करी याःगु द्वपनय् येँपाखें स्वम्हेसित ज्वंगु दु। चितवन राष्ट्रिय निकुञ्जय् गैंडा स्यानाः खाग म्यूगु मुद्दाय् धापासीपाखें पुरन रेउले व सितापाइलापाखें आइत तामाङ व ज्वाला धाइम्ह ज्ञानबहादुर रुम्बायात ज्वंगु धकाः प्रहरी केन्द्र अनुसन्धान ब्यूरो सीआईबीं जानकारी ब्यूगु दु। इमिगुपाखें गैंडाया खाग ओसार पसारय् प्रयोग याःगु ना 2 च 1458 नम्बरया गाडी नं बरामद यानागु धकाः प्रहरीं नं जानकारी ब्यूगु दु। ज्वंपिं स्वम्हेसियात प्रहरीं चितवन राष्ट्रिय निकुञ्ज कार्यालय कसरा चितवनय् छ्वःगु दु। थ्व हे मुद्दाय् संलग्न दुपिं मेपिं प्यम्हेसित अभियुक्तयात थ्व स्वयाः न्ह्यः हे ज्वने धुंकूगु धकाः प्रहरीं नं धाःगु दु। यलया ग्वारकोट तरकारी तथा फलफूल बजारय् मोबाइल फोनपाखें भुक्तानी यायेगु निंतिं क्यूआर कोड सेवाया सुरुवात याःगु दु। यल महानगरपालिकाया मेयर चिरबाबु महर्जन व कुमारी बैंकया प्रमुख कार्यकारी अधिकृत सीईओ सुरेन्द्र भण्डारीं क्यूआर कोड मार्फत भुक्तानी सेवाया सुरुवात यानादीगु दु। वय्कःपिन्सं तरकारी तथा फलफूल बजारया व्यवसायीतय्सं क्यूआर स्क्यान लःल्हानादीगु दु। आः तरकारी बजारय् किनमेलया निंतिं वनीपिन्सं नगदया सट्टा क्यूआर कोड मार्फत भुक्तानी याये फइगु जूगु दु। राष्ट्र बैंक विद्युतीय भुक्तानी यायेत जोड बी धुंकाः थीथी तरकारी तथा खुद्रा बजारय् क्यूआर कोड मार्फत भुक्तानीया सुरुवात जुयाच्वंगु दु। भारतलिसें सीमावर्ती लागाय् छम्ह भारतीय युवकयात 2,46,000 भारू सहित मोरङ प्रहरीं ज्वंगु दु। जिल्ला प्रहरी कार्यालय मोरङया कथं सीमा नाप ज्वरे जूगु विराटनगर महानगरपालिका 17 मतेरुवाय् 34 वर्षीय भारतीय युवक सञ्जय सिंहया पाखें बिहिबाः सन्ध्या इलय् रकम बरामद याःगु दु। मतेरुवा च्वंगु अस्थायी प्रहरी चौकीपाखें खटे जूगु टोलीं भारतपाखें नेपाल प्रवेश याःम्ह सिंहयात चेक जाँचया झ्वलय् उगु रकमलिसें ज्वंगु खः। सिंहपाखें भारतीय 500 दरया 388 वटा व 2000 दरया 26 वटा नोट यानाः जम्मा 2,46,000 रुपियाँ बरामद यानागु धकाः जिल्ला प्रहरी कार्यालय मोरङया प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक लोकदर्शन थापां जानकारी ब्यूगु दु। प्रवक्ता थापाया कथं सिंहयात आवश्यक कारवाहीया निंतिं रानी च्वंगु भन्सार कार्यालयय् बुझे यानागु धकाः धयादीगु दु। कलाकार देय्‌या गौरव व सम्पत्ति खः। इमिगु संवर्धन, प्रवर्धन व सम्मान यायेनु धइगु मू धापू ज्वनाः एम्स इन्टरटेनमेन्ट मैत्रीपूर्ण एम्स आर्टिस्ट फुटसल कासाया ग्वसाः ग्वःगु दु। ग्वसाः खलः एम्स इन्टरटेनमेन्ट थुगु फुटसल कासाया प्रचार प्रसारया निंतिं पत्रकार सम्मेलन नं याःगु दु। ग्वसाः खलः एम्सया नायः सुरेन्द्र महर्जन तापाख्यः म्हिगः बिहिबार फागुन 13 गते एम्स आर्टिस्ट फुटसल कासाया प्रचार प्रसारया निंतिं पत्रकार सम्मेलन यानागु जानकारी बियादीगु दु। कलाकार दथुइ थःथः स्वापू क्वातुकेगु लिसेलिसें भ्रातृत्व स्वापू बल्लाकेगु व स्वापू विस्तार यायेगु तातुनाः उगु एम्स आर्टिस्ट फुटसल कासाया ग्वसाः ग्वयागु जानकारी एम्सया नायः सुरेन्द्र महर्जन तापाख्यःम्हं बियादीगु दु। नायः तापाख्यःम्हया कथं उगु पत्रकार सम्मेलन बिहिबार किपूया 1 वडाया बाघभैरव परिसरय् च्वंगु सोमा नेवाः रेस्टुरेन्टय् जूगु खः। मकवानपुरया हेटौडा उपमहानगरपालिका 11 वडा नवलपुरय् म्हिगः बिहिबार सुथय् ट्रकया ठक्करं टेम्पो चालक सीगु दु। ना 6 ख 4044ल्याःया ट्रकं ठक्कर नकूबलय् ना 1 3 4008ल्याःया टेम्पो चालक हेटौडा 11 थाना भरयाङया 36 वर्षया खेमलाल श्रेष्ठ मदुगु खः। सूर्य हिल अस्पतालय् वासः याःगु झ्वलय् टेम्पो चालक श्रेष्ठ सीगु प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। दुर्घटना लिपा बिस्युं वंम्ह ट्रक चालकयात प्रहरी नियन्त्रणय् काःगु दु। थौंया नेपाल भाषा बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीपयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनिता। अले जि नरेश थेच्मी। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।